আজকে এখানে এসে তোমার কেমন লাগছে? খুবই ভালো লাগছে। তাছাড়া আমার বলার সমস্যা নাই, এই ১৭তম পর্বে আমাদের স্থান পেয়েছি, এর জন্য আমরা খুবই গর্বিত। আমরা ভীষণ আনন্দ পাচ্ছি। তোমার মতন এই ছোট ছোট ভাই বোনেরা সবাই মিলে এগিয়ে এসেছে, তুমি এত সুন্দর একটা অ্যারেঞ্জ করেছো, তাই তো? তোমার জন্য একটা ছোট্ট উপহার। খুব ভালো লাগলো। নাচ করবে বুঝতেই পারছি, তাই জন্য ওদের আর জিজ্ঞেস করলাম না। দেখুন ওদের গ্রুপ পারফরমেন্স। लपक झपक लपक झपक लपक झपक तू आरे बदरवा, लपक झपक तू आरे बदरवा। सर की खेती सूख रही है, सर की खेती सूख रही है। बरस बरस दुकार बदरवा, लपक लपक झपक तू आरे बदरवा। बरस बरस तू खारे बदरवा, लपक झपक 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 लपक झपक तू आरे बदरवा, लपक झपक तू आरे बदरवा। झगड़ झगड़ कर पानी ला तू, अकड़ अकड़ बिजली बरसा तू। झगड़ झगड़ कर पानी पानी नी पापनी पानी ला तू, पानी ला तू, पानी ला तू। झगड़ झगड़ कर पानी ला तू, अकड़ अकड़ बिजली बरसा तू। तेरे घड़े में पानी नहीं हो, तेरे घड़े में पानी नहीं तो पनघट से भरला दे बदरवा, पनघट से भरला दे बदरवा। पनघट से भरला, पनघट से भरला, हाँ पनघट से भरला। लपक झपक तू, लपक झपक तू आरे बदरवा, लपक झपक तू आरे बदरवा। वन में कोयल कूक उठी है, सबके मन में भूख उठी है। वन में कोयल वन में कोयल कूक उठी है, सबके मन में भूख उठी है। बूदल से तू पाल गा दे, बूदल से तू पाल गा दे। झटपट तू बरसा दे बदरवा, झटपट तू बरसा दे बदरवा। झटपट तू बरसा, झटपट तू बरसा, हाँ झटपट तू बर। लपक झपक तू, लपक झपक तू आरे बदरवा, लपक झपक तू आरे बदरवा। लपक झपक तू आ बरसो बरसो झगड़ झगड़ कर बरसो, अगड़ अगड़ कर बरसो, बरसो बरसो। তোমরা তো এত সুন্দর পারফর্ম করলে, যদি ফাইনালে ওঠো তাহলে কি করবে? আরেকটা আরো ভালো নাচ করে জেতার চেষ্টা করব। তাই না? আর পাড়ার নাম রক্ষা করার জন্য তোমরা এত পরিশ্রম করছো, এত সুন্দর পারফর্ম করেছো। তোমাদের আজকের দিনটাকে মনে রাখার জন্য, আমরা তোমাদের সঙ্গে বন্ধুত্ব অটুট রাখার জন্য, এটা সবার জন্য। দুই পার করলো কি কে?